पन्नो आकिल जमियत उलमा इस्लाम ज़िले सखर जे मजलिसी उमूमी इजलास ज़िले अमीर मौलाना मुफ्ती शफ़ीक़ मोहम्मद इंदड़ साहब जी सदरत में मदरसा जामिल इस्लामी मारूफ़ुल क़ुरान पन्नो आकिल में थी गुज़िरियल इजलास दौरान JUI ज़िले लाड़काना जे अमीर हज़रत मौलाना नासिर महमूद सूमरो साहब ख़िताब कंदे चयो त बल्दियाती इलेक्शन में अवाम जो फ़ैसिलो JUI जे हक़ में हूंदो। अवाम जी ताक़त सां सिंध जे अवाम खे वॾेरनि ऐं सरदारनि जी ग़ुलामी खां आज़ादु कराईंदासीं। क़ाइद जमीयत क़यादत में पाकिस्तान बिलख़ुसूस सिंध जे हक़नि जे लाइ जदोजहद जारी रहंदी। सिंध सां नाइंसाफ़ी कंदड़ ज़ालिम जाबिर हुक्मराननि सां जंग जारी रहंदी। वधीक चवणो हो त असां पूरे मुल्क में अवामी जलसा करे अवाम जी ताक़त सां ज़ालिम जो जवाब ॾींदासीं। इजलास में JUI ज़िले सखर जे जनरल सेक्रेटरी मौलाना मोहम्मद सालेह इंदड़, मौलाना ग़ुलामुल्लाह डेपर, हाफ़िज़ ग़ुलाम मुस्तफ़ा बुरड़ो, कारी लियाकत अली मुग़ल ऐं हाफ़िज़ अब्दुल हमीद महर, मौलाना ग़ुलामुल्लाह हालेजवी साहब ऐं ॿियनि अहदेदारनि शिरकत कई। इजलास में तंज़ीमी उमूर मुल्की सियासी सूरत हाल ते गौर वीचार कयो वियो। इजलास में शरीक ऐं ॿियनि अॻवाननि उहदेदारनि पारां ख़िताब कयो। उन बाद बल्दियाती इलेक्शन जे लाइ अमल जोड़ियो वियो। अॻवाननि JUI ज़िले सखर जे उहदेदारनि वॾे अंग में शिरकत कई। आख़िर में मुल्क जे सलामती ऐं सिंध जी ख़ुशहाली लाइ पिणु दुआ कई। राजदेरो में बदअमनी नामालूम चोर किराने जे दुकान जी छत पटे सामान ॿुहारे खणी विया। मुतासिर दुकानदार जो एहतजाज। राजदेरो में वरी बदअमनी जी बाहि भड़की पई। नामालूम चोर दुकानदार हक़नवाज़ खोड़ो जे दुकान जी छत पटे रोक रक़म, साबुण, शैम्पू, खंडु, सिगरेट, बिस्किट, सोलर प्लेटूं ऐं ॿियो सामान चोरी करे खणी विया। पुलिस मुतासिर पारां पेरा खणाया विया जेके पास रोड ते गुम थी विया। उन सिलसिले में मुतासिर दुकानदार पारां आला अख़्तियारनि खां घुर कई वई आहे त चोरनि ख़िलाफ़ कार्रवाई करे चोरी थियल सामान वापसि करायो वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वसी कयो वेंदो। पन्नो आकिल में माज़ूरनि जी तरफ़ां एहतिजाज जो सिलसिलो जारी। हुकूमत चूंडियल नुमाइंदा बिल्कुलु ख़ामोश आहिनि। पंहिंजनि हक़नि जे लाइ असां केतिरा ई भेरा एहतिजाज करे चुका आहियूं। असांखे हक़ नथा ॾिना वञनि। नौकरियुनि समेत मुख़्तलिफ़ कोटा में माज़ूरनि खे नज़रअंदाज़ कयो पियो वञे। माज़ूर माण्हुनि पारां डिसेबल फ्रेंड जे प्लेटफॉर्म तां पन्नो आकिल जे बेनज़ीर पार्क में एहतिजाज कयो वियो। मुज़ाहिरो कंदड़ मीडिया सां ॻाल्हि ॿोल कंदे चयो त माज़ूरनि जे लाइ हुकूमत पारां को बि सहूलियत जो ऐलान नाहे कयो। नौकरियुनि जे मसइले में बि असांखे बिल्कुलु नज़रअंदाज़ कयो वियो आहे। असीं केतिरा ई दफ़ा कराची ताईं चकर लॻाया आहिनि पर ग़रीबी बेबसी जे करे असांखे कोई तरजीह नथो ॾिए। उन खां अलावा बैतुल माल जे फंड में बि असांखे नज़रअंदाज़ कयो पियो वञे। असां पन्नो आकिल में मुसलसिल केतिरे ई दफ़ा एहतिजाज कया आहिनि पर असां हल्के जे कंहिं बि सियासी समाजी रहनुमा नोटिस न वरितो। असां वस वारनि खे अपील कयूं था त असांखे पंहिंजा हक़ ॾेई असां सां इंसाफ़ कयो वञे। जी नाज़रीन, अव्हांखे राजदेरो मां ख़बर ॾिनो। राजदेरो गंबट पुलिस जी कार्रवाई। मक़तूल शागिर्द सोहेल फुल जे क़त्ल में मुलविस 4 जवाबदार गिरफ़्तार। गंबट पुलिस जी इतला ते कार्रवाई करे क़त्ल केस में नामज़द आबिद अली, इरशाद अली, माजिद अली, अब्दुल अज़ीज़ फुल खे गिरफ़्तार करे वरितो। गिरफ़्तार जवाबदारनि खे कुझु ॾींहं अॻु शागिर्द सोहेल फुल खे वाशियाणो तशद्दुद करे सख़्तु ज़ख़्मी करे छॾियो हो, जंहिंखे वारसनि इलाज लाइ कराची निजी अस्पताल में मुंतक़िल कयो वियो, जिते हू कुझु ॾींहं बाद ज़ख़्मनि जे सूर नस ते फ़ौत थी वियो हो। जंहिंजे क़त्ल केस में मक़तूल जे वालिद मंज़ूर फुल जे फ़रियाद ते 5 जवाबदारनि ख़िलाफ़ दाख़िल थियो हो। होॾां गंबट पुलिस जे SHO जब्बार मेमण राब्ते करण ते ॿुधायो त गिरफ़्तार जवाबदारनि खे अदालत में पेश करे रिमांड वठी जांच जो दाइरो वधायो वेंदो।